हमर वीआईपी स्कूल के स्टाफ में हे 40 टीचर। सर जी, 41। हमर स्कूल के स्टाफ में हे 41 टीचर। मैं इहाँ बुलाए हँव सिर्फ तीन टीचर ला। बता सकत हा काबर? अब आप मन बुलाए हो तो आप मन जानो, हमन का जानबो, हमन ला का मतलब हे? नी जानत हस त चुप्पे बैठ। अरे, पगला हस का बिल्कुल? हैं? सामने प्रिंसिपल बैठे हे, चिल्ला चिल्ला के समझात हे, तोला तो कुछ फर्क ही नहीं पड़त हे, हैं? तैं तो मोर सामने बोले ही मत कर, तोर मुंह से आथे बदबू। हाँ, बड़ी तेज। हाँ, त मैं का कहत रहें, मैं तुमन ला इहाँ काबर बुलाए हँव? त सुना, मैं तुमन ला, सर जी, हाँ, एक बात पूछँव? पूछ। आप मन हमन ला बुलाए काबर हो? अरे बतात हे, बतात हे, थोड़ा धीरज ले धर, काबर छटपटात हस? लइका मन के लगातार शिकायत आथे तुमन के खिलाफ। एकर सेती बुलाए। अच्छा हे, अच्छा नहीं, एक टीचर क्लास में आथे अउ सूत जाथे। अरे राम, राम, राम। इहाँ तोरेच बात चलत हे पोपट जी। ए का बकत हव सर? बक नहीं, मोर मतलब ये नहीं रिहिसे। ये का कहत हव सर? नहीं, नहीं, बक। हैं? बक। हेयर्स कहाँ हे? हैं? हैं? हेयर्स कहाँ हे? हेयर्स। नोज कहाँ हे? टीथ कहाँ हे? सब गलत बतात हे।